ए ददा रे, थर्रा गेन ददा, लस खा गेन भाई हम पारत ले। का करबे डोकी दाई, हम होथन सरकारी आदमी, पारे लागथे। इही ला कथे गा, तरी भर दा कोलिहा मार, अउ कांख कांख के हाका पार। अब हमला त हमर ड्यूटी करना हे भैया। हाँ, त पहले ये कोलकी डहान ले हम शुरू करथन। सुनो, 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 एक सरकारी सूचना हे। हमर गांव कुम्ही बेड़ा में दू झन चोर उतरे हे हो। अउ ये चोर मन हा भेष बदल बदल के चोरी अउ लूटपाट करत हे हो। अउ हाँ, हाँ, जेन भाई मन ए चोर ला पकड़ही, ओला 10,000 हमर पुलिस प्रशासन के तरफ से दे जाही। अउ हाँ, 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 एक बात अउ हे, ये दोनों झन चोर मन के फोटो ला पूरा गांव भर में चिपकाए जात हे। हो! हाय, माँ कसम लस खा गेंव। कइसे करबे भाई? ऊपर कोती पारथो ना, खाल्हे डहन ढुल जाथे। अउ कोनो खाल्हे डहन पारथो ना, ये टूरा मन चिलम ला खा लेथे। अइसे बड़ कल्लई हे डोकी दाई, भारी कल्लई हे। ए रे बाबा, हमर ड्यूटी हो गे, अब हम घर में जाके पारबो। ए ले, ले, ले। कइसे करबे, आज ठाकुर बने नी बना हे। अब जाथन भैया, हमर घर में जाके भात बोजबो। ओहो, हल्ला का लगथे हमर पहाटिया के मारे। कोन जनी कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ठिकाना नइ रहे हो। ए दे, हमर घर ला बनाए साल भर होगे। पूजा ला कब करबे कथों त आज करहूँ, काली करहूँ कहिके दिन भर दिन रहथे हो। आन दे, पूजा ला आज नइ करे ना, घर में ओ रही त मैं रहूँ। घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली हे, घर वाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइ हे कोनो सारी रे। घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली। ए, कहाँ वो दाई? टूरी के? ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ना ठीक। या। मैं कहाँ वो, कहाँ वो के चिल्लात हों, अब ये भीतरी घर में खुसर के बइठे तेरे कहाँ के। कस वो, तोला कोनो कुछु किहिस वो? ये ले। अरे मैं ह तोला पूछथों, तोला कोनो कुछु किहिस का? आई, हमला कोन का कही हो? अब भीतरी घर में खुसर के सब कहीं मुड़ी गड़िया के बइठे हस। मुड़ी ला गड़िया के नइ बइठे हंव, कुम्ही कुम्हा देखत हंव। ए, कोई उम्ही कुम्ही के नइ देखना हे। अउ जतिक देखना हे ना, सिर्फ अउ सिर्फ मोला देखना हे। का बात होगे? कहाँ गे रहे? अउ कहाँ जाहूँ? एदे मेला डहन घूमे ल गे रहेंव भाई। बन नाक ल ऊँच करा कहा ते डहन घूमे ल गे रहेंव भाई कही। अरे का बात हे, बने बताबे कि बस करेला खाय कस करू करू गोठियाबे। हमर घर ला बनाए के साल होगे वो? हाँ, तेरे भकली कहीं के, संघरा कमाए लागे हस, साल भर होगे तेला भुला गेस वो। साल भर होगे कहाथे हो। का बात हे, बने बताबे कि बस मुँह ला फुलोय रबे। पूजा ला कब कराबे कथों? ले ना करा देबो दू चार दिन में। दू चार दिन? ले त मैं मइके जाथों। ए, अइलहा मइलहा नी गोठियाना। ए, अइके मइके गोठ ला करथे ना, मोर एड़ी गिरिस्ता रोम चढ़ जाथे। त पूजा कराना हे? हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। हाँ, खाए के ते आज इसी वक्त हो जाही। हाँ, पिए के रतिस ना, दू चार तो ही पिराते। ए, अमृत के नाम ला ना शुद्ध ले कर। देख वो, पूजा पाठ कराय बर ना बड़ा कन सामान, दिमाग अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज तो में जाओ। नहीं, महाराजिन ह मोर बर ही। वइसन नहीं कहो, महाराज ला बुलाए बर जाओ का के? रह जाओ, रह जा, टाइगर अभी जिंदा है। डरपोक ना, भूसा के डराथे, टाइगर जिंदा है का? तोला कई घाव केहे हों ना, घर के बात ला घरे तक रखे कर। ते ह एक काम कर, ते ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जाथों महाराज ला बुलाए बर, त जाओं। जाके हो का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जाके हो। ये कैसे लगे? ते ह तैयारी कर, मैं महाराज ला बला के लात हूँ। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। जय हो, पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत। हो राम, पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। अरे मोला चिन्हथो रे, ए पाछू वाले हो। हाँ, तुमन मोर ड्रेस ला देख के जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोला प्यार से तबाकी महाराज कथे, बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। ये एरिया में हमर मनमाने जान पहचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन देवघर के आदमी जाव पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस कहिके, उहाँ मन फट ले बोल दिही। कोन हरे दादा, हम नहीं जानन। इतना मान सम्मान, इतना जान पहचान, आप मन ला अभी भी यकीन नहीं होत ना, आप मन हा कुम्हीगुड़ा के आदमी जाव पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस कहिके, उहाँ मन एक लाइन में बोल दिही। कोन हरे दादा, हम नहीं जानन। इहाँ त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नहीं पूछे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। एरिया में हमर जजमानी चलथे। हमर पहली हमर बाबूजी के चलत रहिसे, अउ ओकर पहली ओकर बाबूजी के चलत रहिसे, अउ ओकर पहली हम नहीं जानन रे दादा, हम खुदे होय नहीं रहेन। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। अरे हम तो भूत भविष्य वर्तमान हमला सब पता है जी। हम बिना हाथ देखे हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरी न कौन सा एरिया में टूरा मिलही अउ केदे टूरा न कौन सा एरिया में टूरी मिलही अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होने वाला है अउ केदे केदे डाहन ऑनलाइन हो आथे, हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं है। हम तो चेहरा देख के अइसने बता देथन जी। यहाँ तक कि हमला ना 56 प्रकार के ना जड़ी बूटी अइसने कंठस्थ हे, जैसे भूली, चिरायता, चिमिकना, फैंटेसी, ये ले, वो ले, ये। हम तो झोला में खसखस ले धर के घूमथन जी। या, आज कइसे झोला दम हरू हरू लागथे रे। एक आध ठक जड़ी बूटी भुला गेन तइसे लागथे। रहा। रामशीला, ये झुकेगा नहीं। पुष्पा, पुष्पा, साले को झुकना पड़ेगा। या, केदे पहली तो सब बने बने देखे हो रामशीला, आहा का हो गए वो? ये सब मोहब्बती का असर है महाराज। या, मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है रामशीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। ऐसा? तो मोहब्बती उसरे महाराज, हाँ। यहाँ नहीं आवत हे हो। ढिला चलाना तो। अइसन नहीं कहा महाराज, हाँ। नहीं आवत हे कथों महाराज। समय लगथे रामशीला, समय लगथे वो, 9-10 महीना समय लगथे। आई, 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 आई। हाँ। 9-10 महीना कथो महाराज, हाँ। ये 9-10 साल होगे नहीं आवत हे हो। त कहीं गोली दवाई नइ खाते वो। अरे देखे बहिनी, कहीं गोली दवाई नइ खाते वो कहाथे। का? अरे वो दे पइताय रहेंव वो। हाँ। का दवाई दिस ना, का दवाई बहिनी। आज पेट ह टोन टोन ले फूल गे वो। संग में भक भक ले दाढ़ी में छजा गे। वो का हे, थोड़ा दूसरा दवाई देवा पड़ही। त कहीं कच्चा बादाम नइ खाते वो रमसीला। कहीं कच्चा बादाम नइ खाते वो रमसीला का। कच्चा बादाम, आमा सादा पादे सुधु कच्चा बादाम, कच्चा बादाम। चल। मैं ज्यादा करे हँव रमसीला। का करबे महाराज, बिकट तकलीफ में हँव। ओहो। गली में कोनो डहर आबे जाबे, गाँव जवान जवान टूरा मन ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे ओ रमसीला? का कथे बताओं? हाँ। अई मांग मांग के बरलते ह खाए। ए रमसीला मांग मांग के बरलते ह खाए। अउ डब्बा धर के भाठा डहर जाए। ए रमसीला डब्बा धर के भाठा डहर जाए। अउ जगह जगह भाग ल मड़ाए। ए रमसीला जगह जगह भाग ल मड़ाए। अइसे कहि ताना मारथे महाराज। भयानक तकलीफ में ते सरा तो रमसीला। बिकट तकलीफ में महाराज। का करबे, काम बुता करन नइ दे। अच्छा। ओ लात से लात मारथे महाराज। अरे। ए दात बिहने फजर ले रगड़ के दू डब्बा मंजन ल घसे हँव। हाँ। त नसा म फुट ले सुतिस द का। अच्छा, बने करे रमसीला, बने करे वो। का करबे? हाँसथो रे बैरन हो। ए, काला हाँसथो, काला हाँसथो? हैं? कभी माईलोगिन नइ देखे हो क्या? तेकर ले तो ये सृष्टि के रचना भगवान बने नइ करे महाराज। वाह, कैसे टाइप के बात करथस ओ रमसीला? कैसे टाइप से कथों? एक साल हम औरत जात म लइका होतेन, अच्छा। अउ एक साल ये आदमी जात म लइका होतेन। तब जानतेस माईलोगिन के दुख पीरा ला। बने हे वो, बने हे नियम। तकलीफ से उबारो बाबा। अइसे का? हाँ। ते तबाकी महाराज करा आस, एक मंत्र बोलहूँ पक्का लाय लागही। एक के मंत्र म? एक के मंत्र म ओ रमसीला। बोलो बाबा, बोलो, ये ले, ओम। ए, चिंव चांव नइ किया महाराज। अइसे का? अब एक ठक अउ मंत्र बोलत हँव, पक्का। बोलो बाबा, बोलो, बोलो। ओम जय जय शिव शंकर, कांटा लागे न कंकर। मोर बाई छोड़ के दूसरा बाई तंग करो। ये महाराज, ये स्त्रीलिंग हे, पुरलिंग हे वो? ये हाँ, मोर हिसाब से मध्यम पुरुष लगत हे। अरे हाय, यहाँ मुड़ी भर आगे महाराज, अउ गोड़ हाथ ह नइ दिखे वो। ओहो, अभी लॉकडाउन लगे रहिस हे 144 धारा, तेकरे सेती हरे वो। अइसा, सरकार ह हर महीना एक-एक हजार देथे वो। कहूँ इसने हर महीना लइका आतिस हम तो छट्ठी बरही करे मर जाबो। ए आज मुड़ी आहे, काली बर गोड़ आही, अउ कोन जनी दाई पेटोली आही त नइ आही ते। नहीं, नहीं, आज ही, आज ही। ओ, चुप बेटा, चुप रे, चुप, चुप। ओ लल्ला। वाह, मम्मी नइ कहा बेटा, वो तो मौसी मन हे रे। मौसी कथे बेटा, मौसी। मौसी, हाँ, मौसी, मौसी, मामा। लगे हाथ चिन्ह रे बाचा, पाँव परत हँव बाचा। ओ बेटा, चुप, चुप, चुप। ए महाराज, आय? आपके आशीर्वाद रही ना, हाँ, हाँ। त हम दू चार दिन में अउ जमन जाबो। नहीं, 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 नहीं। बस ओ रमसीला, बस, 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 बस। ले त मैं जात हँव महाराज। ले चल, ठीक हे। बोल तबाही महाराज की। तबाही नइ कहे वो, तबाकी महाराज कथे। आई, बोल तबाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ले त जात हँव महाराज। ले चल, ठीक हे। चल बेटा, चल ओ डहर तोर बड़े पापा मन खेलही। हाँ, ले, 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 पवा देबे। ले बढ़िया, आराम से जाबे, आराम से जाबे ओ रमसीला। अउ सुन तो, सुन तो, अउ जात जात ना आंगनबाड़ी में खुसर जाबे, नाम जोड़वा लेबे, तीन चार पाकिट दाई ल झोंका के लेके जाबे। हाँ, हाँ, हाँ। ले, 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 ले बढ़िया आराम से। ओहो, मेकर मारे में जड़ी बूटी खोजे भुला गेंव, कहाँ रख पाए? पाँव परत हँव महाराज। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, टूरी तोर नाव बता दे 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 ना। का नाम हे वो? मोर नाव लगे महाराज? हाँ। त्रिवेणी। त्रिवेणी, वाह। वेरी नाइस, वेरी नाइस। त कैसे आस ओ त्रिवेणी? सुने हों गांव में महाराज आए कहिके। अच्छा। त घर से रेंगत रेंगत आए हों महाराज। हाँ, मैं मस्त तोर पैदल पैदल आ होही कहा के। का समस्या है त्रिवेणी, बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी है। अरे दिल खोल के बता, कहा तो आगे तबाकी महाराज। कैसे बताओं? मुंह से बता ना। बिहाव नहीं होत हे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? ये वाह, सहयोग कर लेबो कहा तो। का एकदम ते मोला राम रहीम टाइप के समझथस का? नहीं समझों महाराज। ता तोला कैसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। ता मोर टाइप के नी चले का त्रिवेणी? ता तोला देवघर क्षेत्र में चाहिए कि सीधा धमतरी क्षेत्र में चाहिए? मोला देवघर क्षेत्र में चाहिए महाराज। देवघर क्षेत्र में है बढ़िया, एक से एक लड़का, एक से एक बढ़िया, सुंदर सुशील, ओकर नाम है हेमंत यादव। चल जाही? नहीं चले, नहीं चले। नी चले? हाँ, एक झक अउ लगे मस्त सुंदर सुशील, ओकर नाम है डोमन दास मानिकपुरी। नहीं चले, नहीं चले, चाहे वो गरवा चरइया रहे, चाहे फ्री फायर खेलइया रहे, मोला लड़का चाहिए बस अच्छा। अरे बाप रे, खतरनाक पढ़े लिखे तइसे लगथे। हाँ, हाँ, एक झक कुम्ही गुड़ा म हावे मस्त सुंदर सुशील, ओकर नाम है मनोहर यादव। चल जाही? हाँ, चल जाही, चल जाही। सरपंचनी घलो है, बढ़िया सुंदर सलाह से रहू, बढ़िया तरिया में हे घलो बना दूं पचरी, ले चल ठीक है। तो कहीं जड़ी बूटी दूहू का महाराज? हाँ, मोर आशीर्वाद काफी त्रिवेणी। ले तो महाराज, मैं जात हूँ। ले चल ठीक है। बोलो तपाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो। बिचारी रोवत रोवत आइस, कैसे भी हाँसत हाँसत जात हे। हम तो कई झन के चेहरा देख के कई ठन बीमारी बता देथन जी। कोई आदमी डब्बा धर के दू घाव डन तरिया डन गिस नहीं, कंगू रेंगत, हम फट ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त होथे। जतना झन के घर बैठे, ओतना झन तो हमर बियारा म बैठार देन जी। जाओ मुरई भांटा निमारत रहिके। ये ले दादा, ये होइस हमर परिचय। चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय सुनू। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना, गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। समझौतन सब कोई भट्ठी कोती जाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। दारू पी खा के डौकी लइका ल खटाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। ये ले भैया, एक के भजन मस्त भोजन के बेर अपन घर पहुंच गे नहीं है। तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना तो महाराज जी भीतरी रहले सखरी लगा दे रहिथे। कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही, देखत होही टीवी। इस प्यार को क्या नाम दूं? देखत होही छोटी बहू, यहाँ बड़की ठिकाना नहीं है। देखत होही नाग कन्या, अब एक झक भीतरी घर में खुसर के फूस फूस करत हे। दिमाग खराब है एकर नाम ले। जब भी घर में आबे सखरी चल गए रहिथे, ये महाराजिन, ए महाराजिन, ये पारो, ए पारो, महाराज माटी में खड़े, कपाट ल उघारो। ये रोगहा कुकुर ला अब बिनेच खेदारे रहे, फेर आगे तइसे लागथे वो। ये घर के डौका कुत्ता हो गया अभी। अब जा ले ले अउ लौठी लौठी मारहूँ वो। ए, पहली बहरी मार ले, वहाँ तो मजा नहीं बताऊँ ना, मोरो नाम तबाकी महाराज नहीं। ए, जा ले ले बहरी मार, ये देखो, हाय। आई, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं कुकुर हरो। आई, मैं सिरतोन में कुकुर होई कहा। तेतने घेरे बेरे मत बोले, एकदम बाड़ू कुकुर सन लागथे। का करत रहत भीतरी में? आई, का करबो? टीवी तो देखत रहे। दिन भर टीवी देखे, ले दे नवा वाली टीवी, दिन भर टीवी देखे, पूरा सोफा सेट है चिटिया गे। एक काम कर, जैसने आते तैसने भीतरी में घुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप, मोर बर महाराज? मोला तो लक्षण है वो। का के? शुगर के। रंग रंग के झन गोठिया करो महाराज। ये साल तीजा गे रेहेस नी? हाँ, गे रहे हूँ। उपास रहेस नी? हाँ, रहे हूँ। बिहान दिन एक थारी सूजी लेके जा खा तो टिन, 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 टिन करत रहे। वाह, वाह, वाह। या, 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 ढेर सारा फोन करके बताइस। सुन ना, गला में हल्का से खरखराहट है, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं है। अदरक तो नहीं है, एक काम करना, बेसरा म पत्ता कुचर देबे अउ डार देबे। हाँ, डार दूँ, का हो गया? मारे के इरादा है का? का झगड़ा देख दे इसका? देवका डहन महाराज, महाराज। क्या मुसुर मुसुर करे? चल भीतरी घर में घुसर। वाह, हूँ, हूँ, का रोजगार गारंटी नाम जोड़ो नहीं, झमवा धर के मारे धोरे, जा, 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 तब महाराज, ये महाराज, ये ले, जैसे हमर का चाय ह डब्बी, अब एक ने झका के डब्बी। ले न बेटा, कोन माटी झांकत हस? आ जा, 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 भीतरी घाटा ना जा। अरे, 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 अरे। ए, अरे बेटा, अरे। पाँव परत हस महाराज। महाराज ल कहत पाँव परत हस महाराज। अरे बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुँहर घर आएँव नहीं। त मैं तोर पाँव परहूँ। हाँ। अब मैं तुँहर घर जाहूँ त। मैं ह तुँहर पाँव परहूँ। पता नहीं कहा बेटा, महाराज मन के ना सुरी लगा पाँव परथे। पाँव परत हूँ महाराज कथे जी। अइसे का? हाँ जी। पाँव परत हूँ महाराज। ले, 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 दूर या, खुश रह, खुश रह, खुश रह। त कइसे आस पहाटिया? अरे रेंगत, रेंगत। नहीं, मैं तो अइसे तूफान में उड़त आहे का कहा? अरे भाई, मोर कहे के मतलब हे, का काम ले कहास, का कार्य ले कहास कहूँ गा? वो पूजना हे महाराज। हमर से उजई पूजई नहीं जमे दादा। ओहो, घर वाले। अरे ओला घर वाले नहीं कहा जी, ओला गृह प्रवेश कथे, यानी कि तुमन ह सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहत हो। अइसे बोला जी। हाँ। ते पहाटिया, ओए। ते पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला आज अभी इसी वक्त। एकदम चक्का। खाए के एक ही दिन में हो जाए, आज अभी इसी वक्त। बाई किहिस ना महाराज। बाई किहिस त पीपर रुख ले चघ ऊपर ले कूदे बर ते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। नारी सन में देवता हरी कहत लागे तबाकी महाराज। उत्तर प्रदेश या ब्राह्मण मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो त महाराज। मैं तो देख के बताथों, परारी में खतरनाक देख के अंचांग पंचांग। ये ले, ले, ले। फूल फूट ऐसे गिरे हुए आदमी मोला बिल्कुल पसंद नहीं है। मैं देखे झक देखता हूँ। ये ले। सुन ना महाराज, काली के ओपन ला बताहू तो। काली के ओपन ला पूरा क्लोज करवा देबे तइसे लागथे। बेटा, ये तोर ना सटका मटका डॉट कॉम नहीं या, अंचांग पंचांग देखे के रे। वो का है, लंबा चार्ट धरे। हाँ, एक ले बड़े रहथे बेटा। ए, ले, ले, ले। सोमवार, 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 सोमवार। मंगल, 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 मंगल। बुध, बुध। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम, खुदा की कसम लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। कैसे? 60 लाख तो फले चाय केला दे देते हैं। तुही मन तो कहे महाराज, एक कप बनाबे कहिके। एक कप कहे रहेंव, मोर बर कहे रहेंव, एकर बर नहीं कहे रहेंव मैं। आई, त घर में मेहमान आई त चाय नहीं दूँ। घर में मेहमान आई, चाय नहीं दूँ। का मटर मटर देखा था, जितना ते भीतरी में घुसा, मोर बर कहीं खाए पिए के बनाबे। ये बड़ा सुहारी वगैरह। ये बड़ा सुहारी वगैरह। चटनी घलो पीस दूँ का महाराज? ये बंगाला के। ये बंगाला के। मुसो दरी डार दे, खेल खेल से कर दे। आज जिंदगी में कभू आदमी नहीं देखे, सब इधर घर में घुसा। फिर? हूँ, हूँ, कहा थे। भारी जबरदस्त है महाराज। कहा जबरदस्त है? ये चाह। ते चाह ल देख के बोल जी, ते मोर बाई ल देख के काबर बोला? सुन ना महाराज, एक कप ला भीतरी लमरा के आ जाऊं का? साठ ले बोला, फट रखेगा, बाहर जाके हमार पर्ची बकबका जाबे। रख, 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 रख। ये परा रे बेटा, अरे बाप रे, अरे बाप रे, भयानक खतरनाक संयोग बेटा। 30 साल बाद पहली बार मात्र तुहरे घर पर आए। वो हमरे घर में महाराज। हमरे घर में बेटा, ये दे, मंगलवार के 12 बज के 65 मिनट 59 सेकंड में है बेटा। ऐसे का? हाँ, ये तो चलो तो फिर उसन में। तो चलो तो खाए के कहत लागे तबाकी महाराज, मोर पूजा पाठ में बड़कन सामान दिमाग लगथे। फिकर झन करो महाराज, हमर यहाँ बाई बड़ होशियार हे। वो कहे तो थोथना देख के पता चलत हे। ता फूल मंगाए रे? फूल ला, एक डलिया लाबे बाई के हो। अरे एक पसर हो जाही बेटा। एक पसर हो जाही का? दूबी। दूबी ला, एक बोझा लाबे बाई के हो। अरे एक मुठा हो जाही बेटा। एक मुठा निकाल लूं। हल्दी। हल्दी ला हमर बखरी में बोरे हे महाराज। ये बोरे हे। अरे नौ ठो हो जाही बेटा। नौ ठन लगा लूं। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गए महाराज, बस तुमन जाहू प्रसाद ला भूंजहू। या, कुल मिला के महाराज ला भूंजहू कहन का। अरे प्रसाद उंजई भूंजई तुहर काम हे, तीज तिहार के नेवता हिकारी देना तुहर काम हे। हाँ, हाँ। मोर काम हे जाके पूजा भला करना हे भाई। अच्छा। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कैसे टाइप के करवाना हे? ये पूजा ला पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर कहे के मतलब हे कि पूजा ल ना संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे कथूं गा? अब एला अपन हिसाब से देख लेन महाराज। एक काम करथन ना पहाटिया, आजकल तो सबो संगीते में चलत हे, संगीते में कर देथन ना। अब बन जाही। बन जाही ना? बन जाही। चल ठीक हे। ए महाराजिन, ए महाराजिन, लान तो मोर हारमोनियम ला, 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 ला। गजब गीत चलत गे रे, राम सत्ता चल। दे हारमोनियम ला। अउ चल पाँव पर वो। ओहो, मोर नी के पीला हारमोनियम के केहूँ मैं। जानो माने बड़े मानथे जैसे गमगलवा फात फात लिपस्टिक लगा के आए। ओहो, का मुसुर मुसुर कर, काली ते ऐसे ऐसे करत रहे। बने हो के गोड़ हो। ढोल डॉक्टर ला बला हूँ मैं। चल ठीक है, इतना मत हँस, मैं पागल हो जाऊँ मैं। चल, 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 चल। बाय। हूँ, तो देख। या, तोर का हरे रे? कुछु नहीं महाराज, अटियासी लागत रही। अटिया, अटिया, चल तुहर का तन में अटिया। ए महाराज, पहुंच गेन हमर घर। ए पहाटिया। ओए। ए तुहरे घर हरे रे? नो हरे, एक सरपंच ल बोले रहे हो। एक ठन खोली ल दे रहे हो किराया, पूजा बा कही के। हाँ, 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 वो काहे तोर दादा के नाम दिख गे, टेमान भी दे। पूरा प्रधानमंत्री आवास में बना के बेटा। पूरा गरीबी रेखा का हो। ते पहाटिया। ओए। ये पूजा ला कहाँ करवाना है? ये पूजा ला हमर प्रांगण में कराना है। अरे भाई, तुम ऐसा बरोबर मत गोठियाने जी। अरे मोर कहे के मतलब है कि पूजा ला भीतरी घर में करवाना है कि परछिम करवाना है कहूँगा। परछिम कराना है। उसने तो कहा तू ले, हाँ, हाँ। सामान दिमान ला मंगा बेटा। हाँ, हाँ। अब वो भाई महाराज आगे दू चार पीढ़ा थे। आ का दू चार पीढ़ा है रे? मैं हर पूजा में कहत रहे हूँ महाराज। अरे बाप रे, मोर दिल के धड़कन बढ़ गई। ले, ले, मंगा रे, मंगा रे, मंगा रे। लान वो बाई सामान ला जल्दी ला। ले लगा, हमर यहाँ बाई निचट घुरघुरी रेंगथे, माछी तक नहीं मरे। भगवान जाने कैसे रेंगथे ते भाई। वाह, रेंगत ही ना, वो काय सुनी मारी पूरा चप्पा हो गई की। हाँ, हाँ। तो आगे, आगे, आगे। या, का शोक गदार गोला लगर पो, उर्फ फूलमती, महाराजा के पाँव पर लगी नहीं करस। खुश रहो। खुश, खुश, खुश। कस महाराज, मैं ह पाँव परे हूँ त धुरिया लवा खुश रह के हे, या हमर बाई ह पाँव परिसे त मनमाने वहा खुश रहो। खुश, खुश, खुश। बिचारी बढ़िया भीतरी घर ले निकाल के बढ़िया दोनों हाथ मस्त सैनिटाइजर लगा के हाथ बढ़िया टीप टाप, टीप टाप, पाँव परा तोला खुशी रखी कि नहीं कहूँ जी? नहीं, मैं वहाँ चिखला चुपर के आ रहे हूँ। हो सकथे, हो सकथे। बता, या, फेर बोकले खड़े होके देखत हे, भीतरी डहन जा सामान ला। तेरे कहाँ के भेंकवा? मैं हूँ। ए, पहाटिया। ओए। ए, तोरे बाई हरे रे? नो हरे, यहू अब पड़ोसी बाई हे। आज भर मोर संग पूजा में बैठबे कही बला रहे हो। भारी जोरदार बाई पास रे खस माड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो काय तोर उमर 55 के लगथे, ओकर ह 55 के लगथे का तोर? कोनो आपत्ति हे का? नहीं, नहीं, कोनो जनम में महाराजी, महाराजी रहिस होही कहात रहे मैं। ओतिक ला नहीं जानो महाराज मैं। ना बेटा, कहात लागे तबाकी महाराज ला ते बलाक लहा कि बैठे बर गद्दा मत नहीं हे जी। गद्दा त नहीं हे महाराज। हाँ। ये पटका हे, चलही। हाँ, चल, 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 चल। रब ले बिछा, ओ हो, ये नाऊ ठाकुर ला बड़ में फोन करे, मस्ती खेलेंगे। बाप रे महाराज। हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे। अउ तोर दादा जोहन हरे? पीखा कोठा में सूते हे। कोठा में? हाँ। त गाय गरू मन हरे? बाबू कुरिया में। वाह, भारी खरबी, खरबी चल। हाँ महाराज। अउ कैसे अब्बड़ बेर में आहत रे? महाराज जी बला रहिस ना। काबर रे? ओ बना देबे कहत रहिस महाराज। काला रे। ओ महाराज। अरे काला रे। महाराज। अरे काला रे। ए महाराज, तुम्हारा टीवी हे ना टीवी? हाँ। तेकर सिग्नल लगना हे महाराज। अरे। धीरज धरो महाराज, धीरज धरो, कहीं तुहरे सिग्नल झन बिगड़ जाए। का बने बनाए बेटा? ते जानथस महाराज, मैं एक नंबर बनाथों, एक नंबर सेटिंग करथों तेला। वो का तीन चार घाव मार खात खात बचे हे। 20 रुपया बाल, 10 रुपया दाढ़ी, खनखोरी फ्री में। लड़काऊं क्या? ए पहाटिया, ओए! तोर चुंदी बाढ़ गे, अभी काट देथों ना। हाँ, अरे, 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 ओ, ओ, नहा खोर के मोर पर खा खा ले झर्रा दे। 18 दिन ले मर गे रहे रे ठाकुर, आज मैं पूजा में बैठे हूँ त मोर चुंदी ल कांटा काटत हस। त गाँव के एक जना जी, गाँव में अभी कतनो हे, कतनो अभी निपटात निपटात आवत हूँ। वाह रे निपटैया खानदान के, अभी मोर चुंदी के जगह मोर गला चला निपटात रहे। कैंची ल ज्यादा तोर जबाने हे चलते। चल फटाफट गौरी के नाम निकाल बेटा। निकाल, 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 एक जगह जाना हे बेटा, फटाफट निकाल, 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 निकाल। ओम, दिशा गलत हे बेटा। अरे दिशा गलत हे कहत हे जी? दिशा गलत हे, दिशा। ओ हो हो, एकर दिशा गलत नहीं हे जी, ओकर दिशा गलत हे कहूँगा। ये हा, ये पार आ ए महाराज, ए नहीं, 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 बीच में चाप ले। वो का हे ना, शादी के बाद कन्या बाह्य अंग में विराजमान होथे। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, रब ले बैठ जा। हल्का सीधा नवा जा, हल्का से इधर खींच के, बस, बस, बस। हल्का से इधर खींच के ना, हल्का से, बस, बस, बस। आ ते मोर मुड़ी में चढ़ जा। ये अपन जगह में कलेचुप बैठ ना गा। वाह, खा पाए बरोबर करथा जी, मैं कहूँ बैठ जाऊंगा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। चलो एक काम करो बेटा, गांठ जोड़ ले बेटा। पटका देवन महाराज। ये जी का ले महाराज जी। नहीं, नहीं, नहीं। हाँ, खवा देता यार, एक काम कर, माड़ी हल्का चुहा दे। बस, बस, बस। 2 गज दूरी, मास्क है जरूरी। मोरे भर बा। मोरे भर बा। पूजा प्रारंभ करथन बेटा। ए महाराज, हैं? पूजा चालू करे के पहले हल्का हल्का जमा लेथन ना। काला जी? ए पौवा ल महाराज। ये, कब ते मोला दारू पिए देखेस रे? एक दिन तोर भट्ठी निकलत देखेंव महाराज। अरे कब ते मोला भट्ठी निकलत देखे हस? कब देखे हूँ? हाँ, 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 मोरे सुरता भुला गिस। 1 अप्रैल के जी। का होइस महाराज? अरे जदना छत्तीसगढ़ के दारू भट्ठी सरकारी नहीं होइस जी। हाँ, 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 हाँ। ओ दिन मोला पूजा में बला रहिस। तोला महाराज? अरे कहत लागे तबाकी महाराज, दक्षिणा में दू ठो पौवा दे रहिस। कैसे करो? तोर ददा दे आज ले कोठा नहीं उबरे हे बेटा। त पूजा प्रारंभ करथन बेटा। ओम पवित्रोम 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 पवित्रम पवित्र रामः वक्रतुंड महाकाय यह काय वह काय। सट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले अउ ये ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। कहाँ महाराज? फूल हे बेटा, फूल हे। वो का शीत बरसे चालू हो गे। ओम अस्माकं गामः सुंदर गामः, यहाँ के लोग ना बड़े ही सज्जन। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, और सट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले, और ये धरे रहा ना। रखे रहा, रखे रहा। मैं धरात रहे हूँ जी। वाह, मैं धरात रहे हूँ महाराज। पूजा से ही निकल जाता है। हमारा काबर बोला है बे? ना महाराज, का? मैं धरा हूँ महाराज। नहीं, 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 नहीं। तोर खा थोड़ी बात साथे रे, परफ्यूम लगा के कर हाथ वाले। मैं महाराज हरों, मैं हाँ फूल दूबी धरा सकथों। अबे ना दोना पतल ला के घर आगू मढ़ा दे। हाँ, हाँ, हाँ। दुनिया के साफ करता, तोरो साफ करे करना। हाथ खवा देता से। बोला जाते महाराज। चलो दोनों हाथ जोड़ लो बेटा, कहता हूँ हाथ जोड़ ले बेटा, अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नाऊ ठाकुर। नाऊ ठाकुर। तभे कहा घेरी बेरी का सरनेम ह कैसे चेंज हो जाएगी। अरे बेटा, पूजा पाठ में एमन बैठे, एमन अपन पिता, दादा, परदादा, गोत्र के नाम, एमन ले, ते काबर लेथस मोर बाप? लो, क्षमा कर दो महाराज। या। तुही मन तो मोर दाई ददा महाराज। अउ तुही मन मोर डौकी लइका। ये दाई ददा ठीक है, वो पार के कहा रे? जुड़े हैं ना महाराज। कुछ भी मत जुड़ो रे के नर। ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाए करो उखरा तरिया। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे, तोला कैसे लागथे? ये फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे, तोला कैसे लागथे? कैसे कहूँ महाराज, मोला बहिर लागथे। बहिर लागथे। अरे यार, हाथ खवा दे सर यार ते। अरे बेटा, पूजा पाठ में आए पहली बढ़िया हरू गरू होए काय करो ना यार। अरे तुहर मार पूरा देवी देवता मन भगा जी, हम काकर पूजा करबो गा। अरे कंट्रोल ना हो ठाकुर, कंट्रोल। ओम कौन कहता है? कौन कहता है भाई, कौन कहता है? हेलो। बोलो। मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जला बेटा। हाँ महाराज, हाँ, हाँ, हाँ। दिया जला, दिया। दे, दिया दे, वही कोती दे। हाँ, दे जल्दी दे। दे, दे, दे। कैसे करथस हो? हैं? कैसे करथस? जब मैं तोला चेता के गे रहे हूँ, सब तैयारी करके रखबे कहिके, त यहाँ काला खोजना खोजत हस। तब तो मोर दिमाग खराब होथे। बस घर में खुसरे हस, खात हस, यहाँ मोटात हस। दिमाग नाम के तोर कर तो चीजे नहीं है। वो कथे ना, माईलोगन के बुद्धि नाकेच में ताय, जहाँ सिर की तहाँ बोहा। झन सिरकबे पहाटिन, चप चप ले चिपक जाथे। ए महाराज, सिरकन दे ना, अबे पंचामृत काम। हाँ, बन जाही, बन जाही, बन जाही, बन जाही। मैं क्षमा चाहत हूँ महाराज, दिया ला भुला गे, मैं भीतरी लात हूँ। अच्छा, ते दिया ला बेटा, तलगा से एक ठन भजन करथन बेटा, घंटी बजा बेटा। ना गजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना गजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। तुम इतनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। हाँ, 4 बजे उठ के रिहर्सल करथों बेटा। दिया, दिया। अरे बाप रे। कइसे मन माने कर चल के। ए महाराज, हमर बाबू ने 4 बजे दारू पीथे, तेला का बना के लाए, देख तो। ओहो, मैं तोला गोरी दिया मंगाय रहेंव, ते हा चिमनी ल धर के ला ले जी। ओ कइसे करबे महाराज, हमर घर टूरा आरुग बेर जात हे। आज वो नेता आके फटाका फोड़े जात हों कहिसे, फटाका नइ मिलिस त पूरा गोरी दिया ल फोड़ डरिस। अब कइसे करबे महाराज, दिया ल खोजत भले खोजेंव, नइ मिलिस त चिमनी ल धर के ले आनेंव। एक काम कर दादा, भगवान ना अंजोर देखाय से मतलब हे। चल जाही। चल जाही। बार दे। बार दे, बार दे, बार दे। सगा से ठकाऊ भजन करथन बेटा। हाँ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से। आजा भैया, आजा। मीठी मीठी मीठी, मीठी मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, मीठी मीठी बातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, मीठी मीठी बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, हैं? एक घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर में बांधहूं। मार कुकुर में बंधइया गे। अरे बेटा या आरती करे के बेरे, पूजा करे के बेरे, बजाय करे। चल के मारा, झोला म भर, झोला म। वाह, चोरहा टाइप के आदमी अपन झोला म भरत हे। एकर रख, हाथ खवा देथस। ओम। आए चढ़ोतरी में गगन राजपूत के तरफ से 50 रुपया। आपको हर साल बाल गोपाल में बढ़ोतरी होत रहे। ये काबर पैसा धरा था, तभी तो आरती भी होए, खिसिर खिसिर करत। ओ बड़ा भाग मानुष तन पावा, पंथ निभावा, रघुकुल रीत सदा चले आई, राम लखन दोनों, दोनों। ए महाराज, हैं? हिरन, हिरन। हाँ, हिरन कुदाई, अगरबत्ती जला बेटा। हाँ महाराज, हाँ, हाँ। अगरबत्ती। दे अगरबत्ती दे, वही बत्ती। अगरबत्ती दे, दे, ले जल्दी दे। दे, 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 दे। कइसे करथस हो? हैं? कइसे करथस? का करथस ते हा? दिया ल केहेंव, दिया ल भुला गे, अगरबत्ती ल केहेंव, वहू ल भुला गे। का करथस ते हा? तोर मारे तो मोर दिमाग खराब हो गे। बदले के होतिस नहीं, बदल देतेंव कबाड़ी खाना में। हाँ, हाँ, झन बलत पहाटिया, हम रख लेबो। का? नहीं, वो दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे कथों गा। हैं? अगरबत्ती जलाव कथों। सुन ना महाराज, भगवान ला धुआं देखाय से मतलब हे का? पक्का धुआं देखाय। हाँ, तो असल में चल जाही। चल जाही ना। सगा देख, सगा स्वर धरथन बेटा। हाँ महाराज। सा रे गा मा पा दे नी सा। ए महाराज, पा दे नी सा, पा दे नी सा रे। अरे ओम नमस्कारम भुजगेंद्रहारम शारदा बसंती बिगड़ गे भौजी भाग भगवानी। ओम हर हर गंगे काशी में पाप कटे बदमाशी में। ओम नमस्तुभ्यम, नमस्तुभ्यम। या, आहा काय जी? अगरबत्ता। मेरा अगरबत्ती जला के रो, ते बीड़ी जला दी। आ, मोर मुड़ी में खोद दे। आ, आ, आ। खोद दे, खोद दे, महाराज, तुम्हारे खोद ना। अरे, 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 अरे। वाह, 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 वाह। आराम से बेटा, आराम से, वाह, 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 कट्ठा गे रे, वाह, वाह। अरे बाप रे। वाह, वाह, धूम्रपानी से दे बेटा, एकर से कैंसर होथे, बुता रे, बुता रे। क्या चाइना वाला अगरबत्ती महाराज? हाँ। जिधर देखो धुआं ही धुआं महाराज। वाह, बुता रे, बुता रे, जब तोर उम्र हो जाही तब पीबे बेटा, बुता रे, बुता रे, बुता रे। चलो, दोनों हाथ आगे बढ़ा लो बेटा। चल, तुम दोनों हाथ आगे बढ़ा ले बेटा। वाह, फुकुर, फुकुर, पूरा मेछा धुंगिया दे। चल, हाथ आगे बढ़ा। ओहो, अभी हाथ ला खोदरा मत कर दिए, अभी तोर प्रसाद नहीं देंव मैं। ऐसे, ऐसे। अटकल मटकल दही चढ़ाता, लौहा लाटा बनने का। चल, चल बेटी गंगा जाबो, गंगा ने गोदावरी जाबो। पक्का, पक्का। बेर खाबो, बेर के कांदा टूट के, पहाटिन डौकी। हंसती हो तो क्या जचती हो। वेरी नाइस महाराज। हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घसती हो? ए महाराज, गिल्ला मंजन घसथे, मंदिर छाप। मंदिर छाप नो हे बेटा, वीको वज्रदंती। टा, टा, टा। डम डमाडम डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला झुलावा हो, सबो माई पीला। डिग, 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 डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला झुलावा हो, सबो माई पीला। लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। हाँ, लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। यहाँ कहाँ लइका के मौसी आहे? ए घर पूजा हे का? ओम गिरी परमेश्वर सेंधो फेसकाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवारा, नहीं तो मंगलवारा, फेर बुधवारा, ते आबे हमर ब्यारा, मैं दे दे, मैं ले ले खेलबो, देखत रही बांगड़ू बिचारा। ए महाराज, कते करके ब्यारा ल कथा? ए नंदिया तीर डाहन के कथों गा। महू आहूँ। हाँ, बढ़िया रापा धर के आबे, बढ़िया छोल देबे, गोबर में लीप देबे अउ चाउर पूर देबे। ए साल तो पूरा तुंहर धान ह पूरा में लेसा गे रे, कहाँ ला महू आहूँ गा। चल बेटा, आरती थाल सजा लो बेटा। ते काम कर बेटा, ते शंख फूंक अउ ते जंग का ऐलान कर दे बेटा। हाँ? नहीं, आरती का ऐलान कर दे कसम। ले ले, दबा फूंक बेटा, दबा। ए, वो मार के दाई, मार के दाई, ये दे, दे। तोरे बर मैं शंख गरू हो गे रे। रिहर्सल करत रहेन महाराज। हाँ, ले, ले, ले। अब देखत रहा महाराज, अइसे फूंको, फूंको, पूरा गांव भर सुनाही। हाँ, दबा फूंक बेटा। हाँ महाराज। फूंक रे, फूंक रे, फूंक रे। ये, ये, ये। मोला काबर भकले मारथस? नार महाराज, हमर डोहरा, डोहरा महाराज। ना यहू आरा, ना महू आरा महाराज, डोहरा। ना हमर डहर ले कोई आवाज निकले हे, ना कहीं छूटे भाई हमर डोहरा। तुमन सत्यनारायण भगवान के कसम खा के बताओ, आज तुमन का का साग खा के आओ? बंदे भाजी भांटा, हाँ। अउ बंगाला चटनी, अउ बीच बीच में दार। ओकरे अरे बीच के, अरे बीच बीच के हम कहाँ कहाँ लगे? ए महाराज, ए महाराज, शंख ला फूंके बर तो फूंके महाराज, फेर आवाज कते टनी लाइक ते। मैं क्षमा चाहत हूँ, पहाटिन धूर बान हाथे डाले परे। बेटा, 14 साल हो गे रे शंख ला फूंकत रे। आज जिंदगी में पहली बार इतना पतला स्वर बाजे रे। ये नाबालिग टाइप से हे ना महाराज। नाबालिग शंख नहीं हे रे बैकूफ, नाबालिग ते हरस। एक काम कर, ते फूंके ते अभ्यास करत रह। हाँ। चलो बेटा, दोनों हाथ में आरती थाल उठा लो बेटा। उठा लो, उठा लो दोनों हाथ में। ओम जय भौजी भूसड़ी, मैया जय भौजी भूसड़ी। रोज के तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हमन तो होगे सुखड़ी, सुखड़ी। ओम जय भौजी भूसड़ी, ओम जय भांटो बेंदरा, स्वामी जय भांटो बेंदरा। रोज के छानी म कूदे, ए भांटो, रोज के छानी म कूदे, छानी होगे भोंगरा, भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय, बोल कादर खान साड़ा देव की जय, बोल श्री देवी माता की जय। युवा शक्ति ला ने प्रेरणा देवैया, ने शक्ति देवैया, बोल मल्लिका शेरावत। हाँ, टेमन यादव के तरफ से चढ़ोतरी में दान दक्षिणा, बाल गोपाल के बढ़ोतरी होत रहय। ए पहाटिया, ओए। पूजा पाठ कंप्लीट होगे बेटा। पूजा पाठ कंप्लीट होगे। अब दान दक्षिणा के बारी आगे। दान दक्षिणा घलो बारी आगे। अब आप मन ला प्रण लेना हे। का प्रण लेना हे? प्रण नहीं दादा, प्रण लेना हे। जैसे मैं मंत्र बोलूँ नहीं, वैसे मोर साथ साथ तहूँ मन ला बोलना हे। अच्छा, हमू मन ला साथ साथ बोलना हे। हाँ, चलो, हाथ में फूल भी डालो बेटा, ये ले, ये ले। हे भगवान, हे भगवान, हे नरसिंहनाथ, हे नरसिंहनाथ, हे सत्यनारायण भगवान, हे सत्यनारायण भगवान, आज आपकी कृपा से, आज आपकी कृपा से, आज हमर घर में, आज हमर घर में गृह प्रवेश करवात हन, गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में, अब ये पूजा में किसी प्रकार के, किसी प्रकार के विघ्न बाधा, विघ्न बाधा झन आए, झन आए। हे परमात्मा, हे परमात्मा, आज आपकी कृपा से, आज आपकी कृपा से आज हमर घर में, आज हमर घर में अन धन लक्ष्मी। अन धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नी कहंव बेटा। मैं ओसन नी कहंव बेटा। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। महाराज रे बेटा बोल दिस अब। महाराज रे बेटा बोल दिस अब। अरे मोर टेंशन हो जाही रे। अइसने मोर टेंशन हो जाही रे। अइसने मैं तोला मार दूहूं रे। अइसने मैं तोला मार दूहूं रे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। मैं नो हों बेटा। मैं नो हों बेटा। ये तोला महाराज, बता, तोला मोला मार दूंगा ते। तोला। बता, ये पहाटिया, बता, बता। हम कुछ नहीं जाना, हमर पूजा पाठ कंप्लीट हो गया, बिना दक्षिणा ले घलटर भी नहीं करा। त तुही मन तो कहे हो महाराज, मैं जिसने जिसने कोई बोलूं, तिसने तिसने बोलबे कहिके। ना रे ठाकुर। अरन बरन कोरसी धरन, चल, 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 चल। पूजा पाठ में ठिकाना नहीं है, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे ठाकुर, ए महाराज ला धर, एकर बर मैं भीतरी दक्षिणा धर के लात हों। हाँ, ते भीतरी लास या परछी लास, आज हम बिना दक्षिणा ले घर टरबे नहीं करां। हाँ, महूं तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। अउ अइसे दक्षिणा दूहूं ना कि जिंदगी भर याद रखबे, अउ काकरो महटी में टेके से पहिली ना 10 घांव सोचबे। हाँ, जा तुरंत दक्षिणा ला। हाँ, इसका कर, अब ते धर के हो ना। अरे ना बाबू, एक एक चिल्हर पैसा नहीं बांधत जाए। अउ पहाटनी ले रे। ओ महाराज, ओ पहाटनिन के ना सोना चांदी धरथन ना महाराज। आक्रमण। निकाल, निकाल, मोर हाथ ला काट दूं मैं। निकाल, निकाल, निकाल। हाथ से काट दूं मैं। आक्रमण। लइका बतिया के देख ले, खड़े होके। अउ निकाल, गला के निकाल अभी। ए! तेंदू साय के लौड़ी रे भैया, अब सेर सेर घिउ खाही रे, अउ अइसे मार मारे पंडित के अगर मुड़ी फूट जाही रे। महाराज, हाँ महाराज। चल महाराज। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहाथस, घर में सत्यनारायण के पूजा करथस, पी के पूरा सत्यानाश कर रहे। कोन बोलथे? मैं बोलथों। कइसे बोले? वो हाथ में जाए से काय हो? ए हो, ए खाली शीशी में पानी वो। खाली शीशी में पानी नहीं। हाँ, देखे हस, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस। भीतरी डहान के शीशी में पानी भरो, वही पी के नाटक करत रहे भाई। आई, नाटक करत रहे? ता, आधा तोर सेती होइस हे। जा, आजे आज महाराज ला लाने बर भेज देस, अउ महूं महाराज ला लाने बर चल देंव। न ओला पूछेंव, न गुछेंव, एक घर में लाने का मतलब पड़िस? पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा देस भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ला विधि विधान के साथ करथे, अइसे थोड़ा लगथे। मोला ना त आते भर ओकर पर शक हो गिस कि ये कोई दोनों कोई ना चोरहा होही, काबर ना सबेरे सांझ कन वो हे कोतवाल हांका पारिस, मोला पूरा पूरा शक रहिस हे। ए सामान ला जल्दी धर, ओमन ज्यादा दूर भागे नहीं होही, काबर जानथस, कनिहा टूटत ले घटका हो मन। चल धर सामान ला जल्दी। मोर गहना ले के सब। तोरे सेती तार, चल जल्दी चल, अभी असल में पुलिस वाला मन हावे, सांगरा जाही। चल, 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 थाना ले को।